तो जय जोहार संगवारी हो, फिर से हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। नया साल के 2026 के ये पहला वीडियो है, पहला वीडियो है ना बेटी? बोल ना। हाँ, सही में है। हाँ। दोनों पापा। तो आज इतना दिन के बाद एक बार वीडियो बनात हूँ कि मोर लाग दे रिसे, बोला आप मन ला देखाऊँ नहीं मैं। ओकरे दर्द बहुत देत रिसे, डॉक्टर वॉक्टर कर गए, दवाई पानी करवाए। वो दिन आप मन ला वीडियो में बताए कि पूजा ह मारत रिसे मोला डंडा में, ओकरे दे लंग ला लागे संगी हो, ये दे, ये लंग ला मरैया मोर घरवाली दे पूजा ह मारे हे। ना बेटी, अम्मा मारे है ना? हाँ। लाइक सब्सक्राइब करे के लिए। ये, ओके। त संगवारी हो, एक हफ्ता हो गया मैं काम में नहीं जात हूँ, मोर तबीयत खराब है। तो हाँ अम्मा, जाए दे, जाए दे, हाँ, मर जात, मर जात कहत है पप्पू बीकानेर ला। का कहते पापा? मान जा मैं। तो आज हमर घर में थोड़ा झगड़ा वगड़ा चलत हे, ओकरे बर गए होती बा। आप मन ला बाद में बताहा, वीडियो के बाद में है। अभी रुके रहा, अभी बंद करत हो, बाद में बताहा। तो संगवारी हो, आ गेन हमन लड़ाई ला देख के। अउ पूजा गे रिसे, मैं गे रहेंव, मोर मानसू बेटी गे रिसे, अउ अनुराग गे रिसे, चारों कोई गे रहे हम देखे ला। अउ दूसरा कोई नहीं है, नो है, वो हम मोर भैया भौजी हरे, ओई मन लड़ाई झगड़ा होत रिसे। तो गए रहेन गा, का करबे भाई, ये जाल तो पड़बेच करथे। भाई के धर्म ला तो निभाल पड़बेच करथे, अब का करिहा। तो यही बात में पूजा ते पूछा था, का का होत रिसे? वो का का होत रिसे? कछु नहीं, लड़ाई होत रिसे। लड़ाई होत रिसे, कुछ तो कही सही। का चीज लड़ाई होत रिसे? मैं नहीं जानों, भात नहीं खाइस कर दिक्कत है कर। भात नहीं खाइस कर? हाँ। लड़ाई सुबह 4 बजे चालू है, अउ खाना खा नहीं रहिस हमर भाभी ह, भाग गइस नहीं काम बुता करे। अब मैं आज छुट्टी में रहा, मैं करना एक हफ्ता हो गया मैं छुट्टी में हूँ। आवाज ला कम करना, नहीं सुनत हे। एक हफ्ता हो गया मैं छुट्टी में हूँ। मोर ए लंग ला लागे संगवारी हो, भगवान ते विनती करा के कुछ होवय झन। अउ का बोला, हाँ, हमन अभी मटर नहीं खात हन, मटर, मटर। कल का का रांधे पूजा? भाटा लाए? भाटा नहीं लाए। आलू, गोभी अउ मटर। तो संगवारी हो, सुबह हम धनिया नहीं लाए। धनिया का करबे रे? तो कल हमर घर में बनने वाला है सुबह कन आलू, मटर, गोभी। तो खाए ला जरूर रहा, नहीं तो मैसेज कर दिया, मैं सबके घर में पहुंचा दूं एक एक मलिया। पनीर रहती तो मजा आ जाती। गोभी के बदले लेके आते पनीर। किडनी बेचे पर है संगवारी हो, मोला पनीर लाए ला। वो 80 रुपये किलो थोड़ी ना वो है, हैं, वो नान बुटे रहते 100 ग्राम। 250 ग्राम रहते तो ये दुकान चल देता ना। तो ले आई तो ना, 80 रुपये तो देते। तो पूजा, मैं काम में नहीं जाता, पूजा घर जाने वाला है संगवारी हो। ओखर नाम से मैं थोड़ा दुख में भी हूँ, सदमा में भी हूँ। अरे दे मोर बेटा, का खाथस बेटा? का खाथस? हाँ। वो अभी बोले नहीं सकत, रेंगे सक जाथे, धीरे धीरे सकत हे रेंगे ला। ना बेटा, ते रेंगे सक जाता है। हाँ, नाप दे, नाप दे, नाप दे। मोर बेटा मस्त नाचथे, एकलौता है घर में, चार झन लड़की में एकलौता लड़का। तो वो दे, ओकर जूता ला फेंक दिस। ए, खेबड़ी ह मोबाइल देखत हे, दे। जय जोहार के दे। जय जोहार। तो है, नहीं उठने वाला है, मोबाइल ला पाके कहाँ उठी? ना बेटा। आजकल हमन लड़ाई नहीं होथन संगवारी, वो धीरे धीरे होथन। अब मैं गुटखा खात हूँ। अब हमन जाने वाला हन 10 तारीख के मनसा देवी, अउ तुमन ला मनसा देवी के वीडियो देखाबो, जरूर देखिहा। हाँ, चली जा मनसा देवी। सही में बाबू। फिर कपड़ा ले बर नोनी मन बर। चले दर। अब फिर मोर के गाड़ी किराया भी देवे। मनसा देवी के घर जाके सब किराया हो जीतन में। चल ना। किराया बर पैसा जोगाड़े हन संगी हो, दूसरा का मांगे हूँ उधारी। वो 4-5 हजार मांगे हूँ। त चला संगी हो, इतने में ब्लॉग ला खतम करत हन, हमर वीडियो सपोर्ट करे करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।